हाँ जी मित्रों, की हाल चाल सारिਆਂ ਦੇ। उम्मीद करदा सारे वधिया होवोगे। तो अज आप वढ़ते पे हैं जी 110 झोना। तो इस बार झाड़ घट ही आ। तो जिन्होंने वीरां ने पहला झोने बढ़ाए आ तला ले आ, तो उन्हों का ये कहना है भी इस बार झोने 60-65 मन ही झड़ते पे आ। तो तुसी भी दस्यो तुहाडा झोना किहड़ा सीगा ते किन्ना झड़िया, जिस नाल सारे वीरां नूं अंदाजा हो जांदा। ते आपां भी जरूर दसांगे तुहानूं। झोने दे इस बार झाड़ घटन दे कारण 2-3 हैगे आ। एक तां इस बार मींह बहुत पैंदे रहे ते उहदा करके इस बार हल्दी बहुत पई आ। ते एक मींह भी बहुत पिया एरकी, ते उन्हें भी झोना बहुत झाड़िया। जिन्होंने वीरां ने झोने बढ़ाए ने उन्होंने यह कहना है भी इस बार झाड़ घट आ, 60-65 मन ही झड़ता पाया। तो उनके 2-3 कारण हैगे आ। एक तो इस बार हल्दी रोग बहुत पिया, तो एक मींह भी बहुत पिया एरकी। तो पक्के झोने ते भी एरकी मींह बहुत पै गया, तो कई झोने थल्ले डिग पे सीगे। ते एक कारण ये आ इस बार झोना गेतरा ज़्यादा सीगा। जिहड़े झोने इस बार 1 तरीक नूं लगे, जिवें हुण 10 है, 11 है, 14 है, वो 12-13 तरीक नूं जाके लगन ते झाड़ सही दिंदे आ। ते गेतरे झोने करके भी इस बार झाड़ तां घट हो सकदा। बाकी पूसा झोने का बाकी पता लगेगा कि झाड़ किन्ना के। इस बार बीमारी बहुत सीगी, बाद च तेला बहुत पै गया सीगा, ते उहदा करके भी एरकी झाड़ आ। झोना जिदन आपां वड्ढिया ते उदन ना थोड़ा जिहा अपना ट्राला आउणा भी सीगा। ते अपने ट्रैक्टर दे पहला जी थलड़ी टी सी ना, उहदी जाली लत्थी हुई सीगी, ते वो फिर आपां लाई सी। वो नालियां नूलियां लाइयां सीगियां, ते बाद च हवा कढाउण दा चेता ही भुल गया। ते ओह वगी पैली च उवें ही आपां कड्ढिया सीगा ट्रैक्टर उदन। ते वो भी क्लिप मैं नाल ला दांगा। ते उदन ट्रैक्टर कई बार मर जांदा सीगा। ते एक इहदा फिल्टर भी जिहड़ा एयर कलैंडर वाला वो भी चोक सीगा। ते यार हुण वेहने हुण तां झोना भी ज़्यादा हो जाना विच, ते फुੱਲ भर जाना। बाकी वेहने आपां हुण किवें चढ़दा उथों। जे वो घाटी तो ना चढ़िया, आ घर दे नाल ही आ घाटी, ते जे ना चढ़िया फिर आपां उधर झोना हैगा थां तां वो भी गिल्ला, ते नहीं तां फिर उधर दी लै जावांगे।